अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। अज़ीज़ साथियों, अज्ज़ाए कलाम को लेकर इससे पहले भी तकरीबन 5 वीडियोस बन चुके हैं। आज फ़ेल मुताल्लिक़ जो अज्ज़ाए कलाम का एक अहम जुज़ है, इससे मुताल्लिक़ हम कुछ मालूमात हासिल करते हैं। यहाँ देखिए, यह है अज्ज़ाए कलाम जिनमें हम तकरीबन इससे पहले 4 वीडियोस बना चुके हैं। अब ये 5वीं वीडियो है जो फ़ेल मुताल्लिक़ से मुताल्लिक़ है, जो आपके हुज़ूर पेश की जा रही है। चलते हैं फ़ेल मुताल्लिक़ कहते किसे है, इसकी आसान सी तारीफ़ ये है कि फ़ेल मुताल्लिक़ उन अल्फ़ाज़ को कहते हैं जो फ़ेल के मानी में इज़ाफ़ा करते हैं। यानी फ़ेल मुताल्लिक़ जो है क्या काम अंजाम देता है? फ़ेल के मानी में इज़ाफ़ा करता है। जैसे फ़ेल कब हुआ, कैसे हुआ, कितना हुआ, क्यों हुआ, किसने किया, कैसे किया, इस किस्म की जो गुत्थियाँ सुलझाने वाले जो अल्फ़ाज़ होते हैं, वो फ़ेल मुताल्लिक़ कहलाते हैं। देखिए, फ़ेल मुताल्लिक़ की कुछ ख़ास किस्में होती है, जैसे फ़ेल ज़मा, फ़ेल मका, फ़ेल तूरी, फ़ेल सबबी, तो फ़ेल मक़दारी। तो यहाँ हम इन तमाम अक़साम के मुताल्लिक़ मिसालों के ज़रिए समझते हैं कि फ़ेल ज़मा किसे कहते हैं, फ़ेल मका किसे कहते हैं। तो ये सबसे पहले है फ़ेल मुताल्लिक़ ज़मा। अब ज़मा, इससे पहले भी ये लफ्ज़ इस्तेमाल हुआ है। ज़माना, ज़मा को थोड़ी देर के लिए ज़माना कह लो। ज़माना कहते ही साथ हम समझ जाते हैं कि वक्त की तरफ इशारा है। तो यहाँ बताया जा रहा है जो काम के मुतालिक वक्त बताए, यानी काम किस वक्त में अंजाम दिया जा रहा है, वो घड़ी कौन सी है जब काम अंजाम दिया जा रहा है, तो वो लफ्ज़ जो है फ़ेल मुतालिक ज़मा कहलाता है। जैसे जब कभी नेकी का मौका हो, नेकी का काम करो। जब कभी, यहाँ पर जो है ये जब कभी वक्त की तरफ इशारा करने वाले अल्फाज हैं। तो यहाँ जब कभी नेकी का मौका मिले, नेकी का काम करो। वो मुद्दतों से गरीबों की खिदमत करता रहा, इसमें जो है कहीं ना कहीं वक्त छुपा हुआ है। उसके बाद मैं हमेशा सच्चाई का साथ दूंगा, हमेशा इसके अंदर वक्त छुपा हुआ है। उसने पूरी रात जागते हुए गुजार दी। पूरी रात फेले मुताल्लिक है, जागने के साथ लग कर आया है, या सच्चाई के साथ लग कर आया है, या गरीबों की खिदमत के साथ लग कर आया है, या नेकी का मौका पाने के साथ लग कर आया है। और यहाँ आखिरी जुमले में देखिए, सुबह दम परिंदों ने चहचहाना शुरू कर दिया। यहाँ पर जो है ये काम जो हो रहा है चहचहाने का अमल, इसका वक्त जो है सुबह दम है। तो यहाँ पर ये लाल अल्फाज जो दिए गए हैं आपके सामने, ये आज के इस मौजू से मुतालिक, यानी कि फ़ेल मुतालिक ज़मा से मुतालिक है ये अल्फाज, और कैसे फ़ेल के साथ जुड़ कर आ रहे हैं इसकी वजाहत हो गई। चलते अगली किस्मों की तरफ। फ़ेल मुतालिक मका, यहाँ भी मका से जगह, आसान सा लफ्ज़ है। इसके मानी मका, फ़ेल मुतालिक मका जो काम के मुतालिक जगह बताए। बस देखिए यहाँ पर ये जुमले, वो अंदर बैठा जगह बताई जा रही है। वो अंदर बैठा सबकी बुराइयां कर रहा था, है ना। बुराइयां करने का काम से मुताल्लिक क्या बताया गया, जगह की निशानदेही है। यहाँ वो अंदर बैठा सबकी बुराइयां कर रहा था। दूसरा जुमला देखिए, वो हमसे बहुत दूर जा चुका है। जगह बताई जा रही, दूर जा चुका है। तो यहाँ पर जा चुका का ये फेल है, लेकिन किस सूरत में आया है कि बहुत दूर जाने की उसके साथ वजाहत चली आई है। गाड़ी गहरी खाई में जा गिरी, जगह बताई जाएगी कहाँ गिरी है गाड़ी, गिरने का अमल हुआ है। और उसके साथ कौन सा लफ्ज जुड़कर आया है जगह दिखाने के लिए, गहरी खाई। हिरनों का गौल नदी के किनारे खड़ा था, या खड़े होने का ये फेल जो है कहाँ अंजाम दिया जा रहा है, नदी के किनारे। यहाँ पर ये नदी के किनारे फेल मुतालिक मका है। मुसाफिर मस्जिद के सहन में आराम कर रहा था, मुसाफिर आराम कर रहा था, ये फेल अंजाम दिया जा रहा था। कहाँ अंजाम दिया जा रहा था, जगह की निशानदेही क्या की गई है कि मस्जिद के सहन में। चलते हैं फेल मुतालिक की अगली किस्म की तरफ। फेल मुतालिक तोरी, यानी किस तरीके से वो काम को अंजाम दिया गया, जो बताए कि काम किस तरीके से हुआ है। अगर इसकी वजाहत कोई लफ्ज़ आकर करता है तो वो फेल मुतालिक तोरी कहलाएगा। यहाँ पर देखिए, वो खंदा पेशानी से सबका एहतराम करता रहा, यानी किस तरीके से वो इस काम को एहतराम करने का अमल किस तरीके से अंजाम देता रहा, खंदा पेशानी के साथ। तो यहाँ पर ये लाल रंग बताने से रह गया, लेकिन यहाँ पर
اس کا طریقہ کار کیا تھا احترام کرنے کا؟ کہ ہمیشہ لوگوں کا احترام خندہ پیشانی کے ساتھ کرتا۔ اس کے بعد دوسرا جملہ دیکھیے، دکھی دل کی پکار سن کر وہ بے تابانہ دوڑ پڑا۔ دوڑ پڑا، کیوں دوڑ پڑا؟ کیا طوری طریقے سے دوڑنے کا عمل کیسا ہوا ہے؟ بے تابانہ طریقے سے۔ اس کام کو انجام کیسے دیا گیا؟ بے تابانہ انداز میں۔ تو یہاں پر دوڑنے کے ساتھ بے تابانہ یہ لفظ آیا ہے، یہ طوری کی طرف اشارہ کرتا ہے۔ چلتے تیسرے جملے کی طرف، منع کی بات سن کر سب بے ساختہ ہنس پڑے۔ ہنسنے کا عمل ہوا ہے، کس طریقے سے ہوا ہے؟ تو وہاں پر بتایا گیا بے ساختہ طریقے سے سبھی ہنس پڑے۔ تو یہاں پر اس جملے میں منع کی بات سن کر سب بے ساختہ ہنس پڑے میں بے ساختہ فعل متعلق طوری اس کے متعلق جو ہے تو وضاحت کر رہا ہے۔ اگلا بیان دیکھیے، وہ خلوص دل سے سب کی خیر خبر لیتا۔ خیر خبر لینا یہ فعل ہے، کس طریقے سے لیتا؟ خلوص دل کے ساتھ۔ تو یہاں پر یہ خلوص دل کیا ہوا؟ فعل متعلق طوری، کام کس طریقے سے انجام دیا گیا اس کی وضاحت کرنے والا لفظ اس بیان میں کیا ہے؟ خلوص دل۔ اگلا بیان دیکھیے، دھیرے دھیرے اس نے گونگے بچے کو بولنا سکھا دیا، ہے نا، بولنا سکھا دیا۔ کام کیا ہوا ہے؟ بولنا سکھانے کا عمل ہوا ہے، کس طریقے سے ہوا؟ دھیرے دھیرے۔ یہ طریقہ کار، یہ طور اس کے اندر شامل ہے، اس کے لیے ہم کہیں گے کہ دھیرے دھیرے اس بیان میں فعل متعلق طوری ہے۔ امتحان میں آنے والے سوالات میں کبھی کبھی جملہ دے دیا جاتا ہے اور اس کے نیچے کوئی لفظ کو خط کشیدہ کر دیا جاتا ہے، اور پھر یہ چاروں اقسام دی جائیں گی، فعل متعلق سببی، فعل متعلق طوری، فعل متعلق جو بھی ہم پڑھے، اور اس میں سے جو ہے بیان سے جو جا کر جو خط کشیدہ لفظ جس تعریف میں جا کر ملتا ہے وہاں پر ہم کو جو ہے وہ جواب منتخب کرنا ہوتا ہے۔ تو میں سمجھتا ہوں کہ فعل متعلق طوری بھی آپ کی سمجھ میں آ گیا ہوگا۔ چلتے آگے، فعل متعلق مقداری، یا میں فعل متعلق نہیں لکھا ہوں، لیکن ان کے اصل اقسام کی طرف میرا اشارہ موجود ہے۔ کہیں پر مقداری ہے، کہیں پر طوری ہے، کہیں پہ زماں ہے، کہیں پر مکہ ہے، کہیں پر وقت کے متعلق بتایا جا رہا ہے، کہیں پر جگہ کے متعلق بتایا جا رہا ہے، کہیں پر طریقے کے متعلق بتایا جا رہا ہے، اور کہیں پر مقدار کے متعلق بتایا جا رہا ہے۔ دیکھیے یہاں پر جس کام کی مقدار معلوم ہو، اب یہاں پر دیکھیے پہلا جملہ، اس کی گفتگو میں ذرا تلخی جھلکتی ہے، ذرا مقدار بتا رہا ہے، تھوڑا، ذرا، کچھ، اس طریقے کے الفاظ کیا بتاتے؟ مقدار بتاتے۔ اس کی گفتگو میں ذرا تلخی جھلکتی ہے، اس نے میری خاطر بہت مشقت اٹھائی۔ بہت کیا دکھا رہا ہے یہ لفظ؟ مقدار بتا رہا ہے، بہت مشقت اٹھائی۔ مشقت اٹھانا یہ ایک جو ہے تو فعل ہوا، اس کے ساتھ اس کے اندر اضافہ کرنے کا کام کس نے کیا؟ بہت نے۔ کس شکل میں کیا؟ مقدار کی شکل میں۔ یہاں پر کیا ہے؟ تلخی جھلکنا ایک فعل ہوا ہے، اس میں ذرا نے اضافہ کیا، کس طریقے سے اضافہ کیا؟ مقدار کی صورت میں کیا۔ میں نے اسے بہت سمجھایا مگر سب بے سود۔ میں نے اسے بہت سمجھایا، سمجھانے کا عمل ہوا، اس کے اندر اضافہ کس لفظ نے کیا؟ بہت نے۔ بہت سمجھایا، لیکن یہ بہت کس کی طرف جا رہا ہے؟ اس کا اشارہ فعل متعلق مقداری کی طرف۔ اس کے بعد ہم نے خوب سیر کی اور بھرپور لطف اٹھایا۔ سیر کی، کتنی کی؟ خوب کی، مقدار بتائی جا رہی ہے۔ ہم نے خوب سیر کی، ہم نے لطف اٹھایا، کیسے اٹھایا؟ بھرپور لطف اٹھایا۔ تو اس جملے میں دیکھیے یہاں پر بھرپور بھی اور خوب بھی فعل متعلق مقداری کی طرف اشارہ کرتے ہیں۔ اگلا بیان دیکھیے، اسے اپنی غلطی کا ذرا بھی احساس نہ تھا۔ احساس ہونا، لیکن اس کے ساتھ بھی کیا جوڑ کر آیا ہے؟ ذرا بھی، یعنی یہ کیا بتا رہا ہے؟ مقدار۔ اس نے قطعی کچھ سیریس لیا نہیں اس بات کو، یعنی اس کو ذرا بھی اس کا احساس نہیں ہوا۔ تو یہاں پر اس فعل کے ساتھ جڑ کر آنے والا یہ لفظ کیا ہے بتا رہا ہے؟ فعل متعلق مقداری۔ تو یہاں پر یہ ہیں لال رنگ میں دیے ہوئے الفاظ، کہیں نہ کہیں فعل کے ساتھ جڑ کر آ کر کے فعل متعلق مقداری کی مثال بنے ہوئے ہیں۔ چلتے ہیں آگے کی طرف، فعل متعلق سببی۔ سبب سمجھتے ہیں آپ؟ سبب یعنی وجہ۔ تو یہاں پر جس کام کی وجہ معلوم ہو، تو یہاں پر فعل کے ساتھ آ رہا ہے لفظ، لیکن کس انداز میں آ رہا ہے؟ اس فعل کے کرنے یا ہونے کی وجہ بتاتے ہوئے۔ جیسے شدید درد سے تنگ آ کر وہ معالج کی طرف متوجہ ہوا، یعنی وہ ڈاکٹر کی طرف روانہ ہوا، ڈاکٹر کی طرف گیا۔ تو یہ معالج کی طرف متوجہ ہونے والا یہ فعل کی وجہ کیا چیز بنی؟
दर्द से तंग आना। वो जब दर्द से तंग आया तो वो मौलिज की तरफ गया। थोड़ी देर के लिए आसान लफ्ज़ों में अगर कहूँ, वो तकलीफ़ से परेशान होकर डॉक्टर के पास पहुँचा। तो यहाँ पर हम कहेंगे कि डॉक्टर के पास पहुँचने का जो फ़ेल अंजाम दिया गया, किस वजह से दिया गया? तकलीफ़ की शिद्दत की वजह से। थोड़ा-सा अल्फ़ाज़ बदल दिए गए यहाँ पर, शदीद दर्द से तंग आकर वो मौलिज की तरफ मतवज्जा हुआ। यानी फ़ेल के होने की वजह बताने वाले वो अल्फ़ाज़ फ़ेल मुतअल्लिक़ सबबी कहलाते हैं। यहाँ पर देखिए, उसने यतीम को गोद ले लिया ताकि वो उसकी मुकम्मल परवरिश कर सके। यहाँ पर परवरिश करना ये एक फ़ेल है। अब उसको गोद लेने की वजह क्या है? यतीम को गोद लेना एक फ़ेल हुआ। उसकी वजह क्या बताई गई है? कि वो उसकी मुकम्मल परवरिश कर सके। तो यहाँ पर ये लाल अल्फाज जो दिए गए हैं, ये क्या बन रही है? इस गोद लेने की वजह बन रही है। तो यहाँ पर हम कहेंगे कि मुकम्मल परवरिश कर सके, ये अल्फाज इस फ़ेल की वजह बने हैं। तो हाँ, ये फ़ेल सबबी की हैसियत रखते हैं। उस्ताद ने इंसानियत का दर्स दिया ताकि हम अमन के पैगंबर बनकर उठे। यहाँ पर उस्ताद ने दर्स दिया ताकि हम अमन के पैगंबर बनकर उठे। अब यहाँ पर उस्ताद के इंसानियत का दर्स देने का मकसद क्या था? वजह क्या थी? क्या मकसूद था उनको? कि हम अमन के पैगंबर बनकर उठे। समझ में आई बात? इस काम के करने का असल मकसद क्या है, उसकी वजह क्या है, ये दिखाने वाले ये अल्फाज फ़ेल मुतअल्लिक़ सबबी कहलाएंगे। अगला देखिए, उसने लोगों के मसाइल को समझा और मदद के लिए आगे बढ़ गया। तो काम के वजह क्या बनी? यहाँ पर इस जुमले में आगे बढ़ने की वजह क्या बनी उसकी? कि वो लोगों के मसाइल को हल करना चाहता है। असल मकसद क्या था उसका? लोगों के मसाइल को समझना, उसको हल करना। तो यहाँ पर ये अल्फाज लोगों के मसाइल को समझा और मदद के लिए आगे बढ़ा, तो ये है उसका फ़ेल का असल सबब, जो उसके उठ खड़े होने का, आगे बढ़ने का की वजह और मकसद क्या था? लोगों के मसाइल को हल करना। तो ये है वो अल्फाज जो फ़ेल मुतअल्लिक़ सबबी की सूरत में इस जुमले में आए हैं। उसकी पुरुम्मीद गुफ्तगू ने हमारी आंखों से नींद का रिश्ता तोड़ दिया। यहाँ पर ये पुरुम्मीद गुफ्तगू कौन सी होंगी, क्या होंगी, ये नहीं पता मुझे, लेकिन ये नींद के उड़ जाने की वजह ज़रूर बनी है। ये किससे हुई पुरुम्मीद गुफ्तगू, ये भी मुझे पता नहीं, मैं इसकी ज़्यादा वजाहत करने से भी नहीं रहा, लेकिन बात समझ में आ रही है कि नींद का रिश्ता कटने की वजह ये गुफ्तगू बनी है, जो हमारे यहाँ फ़ेल मुतअल्लिक़ सबबी है, और यहीं तक हमको समझना है। चलते हैं अगली स्लाइड की तरफ। इस मौजूद के मुतालिक जो चंद सवालात जो हैं आपके सामने पेश करने जा रहा हूँ। देखिए, उसमें पहला सवाल एक खरगोश तेज़ी से दौड़ता हुआ दरख्त के पास जा पहुँचा। यहाँ पर सवाल के अल्फाज बिल्कुल वाज़ेह हैं। एक लफ्ज़ के नीचे ख़त लगा हुआ है, वो लफ्ज़ ख़त कशीदा साफ समझ में भी आ रहा है। आपने शायद जो कहानी पढ़ी है उसमें खरगोश बीच में सो जाता है, लेकिन अब वो दौड़ गया, अब दौड़कर जो है अपनी मंजिल को पाकर ही जो है तो दम लेना है। तो यहाँ पर खरगोश तेज़ी से दौड़ता हुआ दरख्त के पास जा पहुँचा। चलिए, उस कहानी से भी हमको मतलब नहीं, हमको तो मतलब है लफ्ज़ तेज़ी से, क्योंकि सवाल उसके मुतालिक पूछा गया है, खत कशीदा लफ्ज़ के लिए ज़ेल में कौन सा मुतबादिल ज़्यादा मुनासिब है। यानी फ़ेल मुतालिक की कौन सी किस्म बता रहा है, फ़ेल ज़मानी, फ़ेल तौरी, फ़ेल सबबी या फ़ेल मकानी। तो यहाँ पर देखिए क्या चीज़ आनी चाहिए? तेज़ी से। किस तरीके से पहुँचा हो? खूब तेज़ी के साथ। तो हम क्या उसको ज़मानी में रख सकते हैं? अगर वो दरख्त के पास आता तो हम कहते कि वो मकानी आ जाता, उस जगह पर पहुंचा था वो। लेकिन यहाँ पर उस तेज दौड़ने का अमल दिखाया जा रहा है, इसलिए हमारा जवाब होगा फेले तौरी। किस तरीके से दौड़ा हो, तो यहाँ पर फेले तौरी इसका असल जवाब होगा। अगला सवाल देखिए, हर नबी की दावत का मकसद अल्लाह के बंदों को अल्लाह की तरफ बुलाना होता था। इस बयान से मुतालिक क्या सवाल पूछा गया है? इस बयान में फ़ेल मुतालिक की कौन सी किस्म मौजूद हैं? तो यहाँ फ़ेल सबबी, फ़ेल मिक़दारी, फ़ेल मकानी और फ़ेल ज़मानी। यानी हर नबी की दावत का मकसद लफ्ज़ खुद ही चला आया है यहाँ पर।
اور یہی مقصد ہمیں ہمارے جواب کی طرف لے کر چلا جاتا ہے، یعنی کہ سبب کی طرف۔ ہر نبی کی دعوت کا مقصد کیا تھا؟ سبب کیا تھا؟ اللہ کے بندوں کو اللہ کی طرف بلانا ہوتا تھا۔ تو اس طریقے سے اس کا جواب بھی واضح طور پہ سمجھ میں آ جاتا ہے۔ چلیے اگلے سوال کی طرف۔ سوال ہے، وہ بارش سے بچنے کے لیے ایک غار میں جا بیٹھا۔ اس بیان میں کون سا متبادل فعل متعلق سے متعلق ہے؟ یعنی یہاں پر جو بھی کچھ ہے یہ بیان کو پڑھنا ہے تو اس کے متعلق یہاں پر یہ بیان کے ٹکڑے کیے گئے ہیں، لیکن بتانا یہ ہے کہ کون سا متبادل فعل متعلق سے تعلق رکھتا ہے۔ جیسے وہ بارش سے بچنے کے لیے ایک غار میں جا بیٹھا۔ یہاں پر دیکھیے چوتھا بیان، اس پر غور کیجئے۔ دیکھیے اگلا سوال کیا ہے؟ سوال یہاں پر، بخار کی شدت کے سبب انور کو 3 روز سے دواخانے میں روکا گیا ہے۔ اب اس بیان کو لے کر کے کیا سوال پوچھا گیا ہے؟ اس بیان میں فعل متعلق کی کس قسم کی صورت موجود نہیں ہے؟ اب یہاں پر 4 قسمیں بیان کی گئی ہے، لیکن اس بیان میں ایسا لگتا ہے کہ 3 قسموں کے متعلق جو ہے بات شامل ہے، لیکن کوئی ایک قسم ایسی ہے جو اس بیان میں اس کا ذکر نہیں آ سکتا۔ جیسے بخار کی شدت کے سبب انور کو 3 روز سے دواخانے میں روکا گیا۔ پہلے دیا گیا ہے فعل طوری، فعل سببی، فعل زمانی، فعل مکانی۔ سوال بھلے سے پیچیدہ ہو لیکن پھر بھی جواب پانا کوئی مشکل نہیں ہے۔ آپ سمجھ سکتے ہیں اس میں کون سا ایسا آپشن ہے، کون سا متبادل ہے کس کا جواز اس جملے میں سے نہیں نکل سکتا۔ اس جواب کو آپ کو خود حاصل کرنا ہے۔ یہ تھی ایک مختصر سی ویڈیو فعل متعلق سے متعلق۔ انشاءاللہ اگلے ویڈیو میں ہم فعل کی تفصیلات، فعل کی اقسام جو تقریباً اس سے ملتی جلتی ہی رہے گی، اس کا علم حاصل کریں گے۔ یہ تھی اس موضوع سے متعلق ایک مختصر سی ویڈیو۔ اس کے بعد ہم انشاءاللہ فعل اور اس کے اقسام سے متعلق اگلی ویڈیو میں تفصیلات جانیں گے۔ اسے اب یہیں پر رکتے ہیں۔ اللہ حافظ، السلام علیکم۔